जोहार, नमस्कार। नागपुरी गोड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आज हमरे नागपुरी लिंग ऊपर चर्चा करब कि नागपुरी में लिंग कर प्रयोग कैसे करल जाएला और कौन कौन लिंग नागपुरी में भेटाएला। लिंग कहे कर माने जोन संज्ञा शब्द से ई पता चले कि आदमी चाहे वस्तु जिनिस, मर्दाना चाहे जनाना जाइत कर बोध कराए, ओके हमरे लिंग कहिला। संज्ञा शब्द से लिंग कर पता चलेला। नागपुरी भाषा में दो प्रकार का लिंग कर प्रयोग होएला, पहिल पुलिंग और दूसर स्त्रीलिंग। पुलिंग कहे कर माने कि जोन संज्ञा शब्द से ई पता चले कि पुरुष जाति कर बोध हुआ थे। पुलिंग कहे कर माने कि पुरुष जाति कर बोध कराए वाला के पुलिंग कहिले और स्त्रीलिंग जे स्त्री जाति, जनाना जाति कर बोध कराए के स्त्रीलिंग कहल जाए। कहीं कहीं नागपुरी में उभयलिंग और बेलिंगों कर चर्चा बहुत विद्वान मन कर हैं, मुदा नागपुरी में दो गो लिंग कर प्रयोग प्रमुख रूप से होएला, पुलिंग और स्त्रीलिंग कर। अब हमरे देखब कि इकर जे परिवर्तन होएला, बदलाव होएला, वो कैसे होएला। तो मूल रूप से परिवर्तन कर अगर देखल जाए तो नागपुरी भाषा कर खास विशेषता है कि पुलिंग से स्त्रीलिंग बनाए के लिए पुलिंग कर आखिर में ई, इन और आइन जोड़ल जाएला, आइन जोड़ल जाएला। अब जैसे हमरे ई देखब तो ई है, पुलिंग में ई जोड़ के हमरे स्त्रीलिंग बनाए। जैसे छोड़ा है, छोड़ा है तो ई जोड़ब तो छोड़ी। घोड़ा है, घोड़ा है तो घोड़ी। छोटका है तो छोटकी। लिंग कर आखिर में ई जोड़ के हमरे ई लखे स्त्रीलिंग बनाइल। वही लखे अगर हमरे इन कर बात करब, इन कर बात करब तो पुलिंग कर आखिर में इन जोड़ के हमरे बनाइल स्त्रीलिंग। जैसे बामहन है तो इन जोड़ली तो बामनीन हो गलक। बामनीन कर प्रयोग हमरे ई लखे करत ही। जैसे बाघ है, बाघ है तो बाघिन। ई लखे हमरे इन जोड़ के पुलिंग से स्त्रीलिंग बनाइल। ओहे लखे अगर हमरे आइन के देखब, आइन के देखब तो आइन, आइन तो पुलिंग कर आखिर में अगर आइन जोड़ा थी तो देखब हमरे से ठाकुर है, ठाकुर है तो ठाकुराइन। जैसे ओझा है, ओझा है तो ओझाइन। ई लखे हमरे पुलिंग से स्त्रीलिंग बनाए के लिए ई, इन और आइन जोड़ के पुलिंग से स्त्रीलिंग बनाइल। तो नागपुरी कर खास विशेषता है, नागपुरी में बेजान और छोट चीज मन ले उभय लिंग कर भी प्रयोग करल जाए। से ढीला हो गलक, लिखा हो गलक, पखन हो गलक, ई मन कर रूप में चिमटी हो गलक, ई मन कर रूप में विद्वान मन उभय लिंग कर भी प्रयोग करें। तो मूल रूप से नागपुरी में दो लिंग कर प्रयोग होएला, पुलिंग और स्त्रीलिंग कर। आज हमरे बात करत रही लिंग ऊपरे कि नागपुरी में कौन कौन लिंग कर प्रयोग होएला और कैसे होएला, इस पुलिंग से स्त्रीलिंग कैसे बनाल जाएला, इकर ऊपरे आज हमरे चर्चा करत रही। हमके लागल वीडियो पसंद आवत हुई, अगर पसंद आवत है तो हमारे चैनल के सब्सक्राइब करूँ, शेयर करूँ और कमेंट भी जरूर करब। आज लागिन इतने ही, एगो नया विषय वस्तु लेकर हमरे फिर भेटा, तब तक लागिन जोहार, नमस्कार।